मौजूद सामीन वॉइस ऑफ इंडस टीवी पारां सॼी आलम इंसानियत खे ईद वाधायूं। ईद जे पुरमसरत मौक़े ते ॻोठ मोहम्मद कासिम आरीसर में मुमताज़ अली आरीसर, क़ुर्बान अली आरीसर ऐं हबीबुल्लाह आरीसर पारां मौलूद शरीफ़ जी महफ़िल जो एतमाम कयो वियो, जेका असां अव्हां जे समातनि ताईं पहुचाए रहिया आहियूं। मौलूद शरीफ़ रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में चयो वेंदो आहे। मौलूद लोकदब जी सिनफ़ आहे जंहिंजी इब्तिदा सिंध खां ई थी आहे। हिन में अक़ीदत ऐं ॾहाप जा कई गुफ़्ता समायल हूंदा आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको तौहीद जो पैगाम ॾिनो, तंहिं जहालत खे ख़तमु कयो ऐं शऊर जूं ॾियाटियूं ॿरण शुरू थियूं। संदसि इल्म जी रोशनी कुल काइनात खे सुहाओ कयो। उन्हीअ करे सिंध जे माण्हुनि चयो त जग में को आयो त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो, ऐं को ॼाओ त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॼाओ। ऐं सिंध वारनि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत खे पंहिंजी सिफ़त ऐं सारा जो मर्कज़ ऐं महवर बणाए संदसि शान में चयल शहर खे मौलूद जो नालो ॾिनो। ऐं लफ़्ज़ मौलूद जी माना आहे इंसान ॼाओ या ॼावल ॿार। मौलूद शरीफ़ जो बानी मखदूम अब्दुर्रऊफ़ भट्टीअ खे कोठियो वेंदो आहे, पर डॉक्टर बलोच मौलूद जो इब्तिदाई शाइर मीर इनात रिज़वी खे ॼाणायो आहे, जेको 11वीं सदीअ जे आख़िर ऐं 12वीं सदीअ जे शुरूआति जो शाइर थी गुज़रियो आहे। डॉक्टर बलोच मूजिबि मौलूद जो सिटा घाड़ेटो वाई ऐं काफ़ीअ जहिड़ो आहे, ऐं मीर इनात पंहिंजी हिकु वाईअ खे मौलूद कोठियो आहे। चओ सलवात सदक सी इहा मौलूद मदाम। डॉक्टर साहिबु इहो बि इशारो ॾिनो आहे त मुमकिन आहे त हीअ सिनफ़ अञा बि आगाटी हुजे। डॉक्टर साहिब जी राय सां सहमत थींदे आऊं पिणु इन ख़्याल जो आहियां त मौलूद शरीफ़ जी सिंध में इर्तिका अञा बि घणी आगाटी हूंदी, छाकाणि जो सिंध जे माण्हुनि जी रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां शुरू खां वठी अक़ीदत हुई, ऐं उन्हीअ जो इज़हार सिंधी माण्हुनि उन दौर में बि कयो हूंदो, छो त उन दौर में बि सिंध इल्मु अदब ऐं ॾहाप जो मर्कज़ हुई। जेतोणीकि कुझु शाइरनि मिजाज़ी मौलूद बि चया आहिनि, पर मौलूद जो असुलु मर्कज़ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी साराही रहियो आहे। लोक ॾाप जी सिनफ़ जेतोणीकि हाणे ख़तमु थींदी पई वञे, उन जे बावजूदि सिंध जे ॿाराड़ियुनि हिन ख़ज़ाने खे पंहिंजे सीने में महफ़ूज़ रखियो आहे। जलाल खटीअ जा सिंगार, सावण फ़क़ीर जा नड़बैत, मिस्री शाह जूं काफ़ियूं ऐं मखदूम अब्दुर्रऊफ़ भट्टीअ जा मौलूद अॼु बि सिंध जे ॿाराड़ियुनि जा मर्कज़ आहिनि, जिते ओताकी कल्चर अॼु बि ज़िंदा आहे। जीअं त कलाम ॻायो वेंदो आहे, पर मौलूद शरीफ़ पढ़ियो वेंदो आहे। इहा बि सिंध जे माण्हुनि जी हिकिड़ी अक़ीदत आहे। सिंध में मौलूद शरीफ़ जे हवाले सां जिस्काणी ऐं कीरिया तमामु घणा मशहूरु आहिनि, पर असांजी अॼोकी हिन महफ़िल में ज़िले अमरकोट ऐं नबीसर रोड जा वेठल ई मौलूदी पंहिंजो मट पाण आहिनि, जिन खे ॿुधी अव्हांखे पंहिंजे हिन अदबी विरसे ते नाज़ थींदो। दोस्तो, हाणे पाण हलूं था महफ़िल ॾांहुं, जिते असांजा मुंतज़र आहिनि नाले वारा मौलूदी मोहम्मद अब्बास चांडियो, अहमद ख़ान चांडियो, अब्दुलसत्तार चांडियो, मौलाबज चांडियो, महबूब चांडियो, मंज़ूर अली चांडियो ऐं अली अकबर जुनेजो। दोस्तो, असांजी वीडियो आख़िर ताईं ॿुधिजो ऐं लाइक, शेयर ऐं सब्सक्राइब करण सां गॾु बेल आइकन खे ज़रूरु क्लिक कजो।
Mo
पूर प्रचार
अजाम्या वटे विच में सरे सुरख सफ़ा मन होत प्यारे मत करे मुके सुर के सा होवे योम्या शिष्यम्या साकिया गया वडे हूँ दरजा सदा शराब जे अलास सियाई सरफोला काटे रखम्या कलाल जे कदिय मथे अंगरा थी शहीद शराब सी वेहम वे सारा दिल म्या जुआ को न चखियो ओडो उनमा ओ बर म्या आए बोले उन जे अना जलए वाए सही अच जम्या रातड़ी दिन वाडो डन वटा मन का सुजे सूरजे ओ तिन का तवारा हुवे योम्या कतण वारियूं सुनी करे सरा ओ मरी म्या कसई वियड़ावण झारा परठ म्या आतण उन जा हूँ पसो मागमरा जे सुतिय जा से कड़ू पोसे वाची दड़विया बरबराई बाटे दिहड़ा दिन पिया कुन पिया ओ मुखिया संदे म्या अला अजनई आवाज़ा मत झुरा भूखी न पसा
के कस मोरा मतारा उन कलाचीअ जे झलिया न तईंदा अॻु हुआ वञी सुतां धरतियूं गोरे गा तुअरा हाल म्या आए मुआफिक न लहा अला कैसाए सूर सला सूर सलाए गालड़ी ऐं कैसा विरह वजा पर में बचण आयो ओ मन में माता मज झजा सूर चरा मजी महवतिया ओ मज झजा हाय सूर चरा अना मजे महवतिया आगे आगे थे इश्क जे ततो तंदूरा पदर पवे अंदर बाहर बठ भरे ततो तंदूरा पदर पवे गालड़ी जाल कायम लोका लोका लिकाए गालड़ी वठी साण वञा चओ सलवात रतन बी करीम से अल्लाहुम सल्लि वसल्लम अलैहि लिखे दुरूदा हूंदा से ईमान सां कलमो जे कहंदा मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार हो तही असां तुम बमरे वञे पेरन जा पार पुछाया बंद पेरन जा वाक़फ़ नाहे बड़कार वाक़फ़ नाहे बड़कार हो तहिड़ी असां तुम बमिले वञो वो दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार हो तहिड़ी असां तुम बमिले वञो
दिलदार दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार हो तहिड़ीअ सां तो मुहिब मिले वञा दीन छा तुझ तो हामे ओ हसन दीन सां ओॾे हल जा दातार ॾे हल जा ॾे हल जा ॾे हल जा ओ दातार हो तहिड़ीअ सां तो मुहिब मिले वञा ओ दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार दोस्त मिठा दिलदार हो तहिड़ीअ सां तो मुहिब मिले वञा ही जॻो हो जॻो पैदा न थिए हा ही जॻो हो जॻ न थिए हा ते नूर नबीअ जो थिए न ज़ाहिर ज़मीनो मलक माण्हू ज़मीनो मलक माण्हू सभु नज़ारो आहे मुस्तफ़ा जो सभु नज़ारो आहे मुस्तफ़ा जो वो खुदा खल के जेका खल कदो खुदा खल के जेका खल कद सा नूर सारो आहे नूर सारो आहे मुस्तफ़ा मुरसल मिठे जो ओ मिठे जो दरियारे साजे चोट चमक्यो दरियारे साजे चोट चमक्यो दरियारे साजे चोट चमक्यो ओ सितारो आहे मुस्तफ़ा जो ओ सितारो आहे मुस्तफ़ा जो खुदा खल के जेका खल ओ खुदा खल के जेका खल खुदा खल के जेका खल कत सा नूर सारो नूर सारो मुस्तफ़ा मुरसल मिठे जो ओ मिठे जो खलीफा तारे रब्बा दा प्यारा खलीफा तारे रब्बा दा प्यारा हद दुनिया दा ओ दीन जवार जी दिल जो प्यार जैसा दुनिया दिल जो प्यार जैसा
गो हो सोहरा आवरी आ ओ मुझे वतन ते पेर तो जा चुमी पेर तो जा थे पांधी रोज पुछा थे जी पचा थे पतंग जी पचा थे पतंग जी पचा थे भर के बारे बदन थे पतंग जी पचा थे भर के बारे बदन थे आस गो हो सोना आवरी आ ओ मुझे वतन ते पेर तो जा चुमी पेर तो जा चुमी पेर तो घुमाया चुमी पेर तो घुमाया खिलते आस गो ओ सोहरा आवरी आ ओ मुझे वतन ते सारो सारा कदे की नव सारा रोन हारा निकरो घुमा पे कसन घुमा पे कसन ते आस गो हो सोहरा आवरी आ ओ मुझे वतन ते अची तो के सारे कने की नव सारे रोन हवा गवारे इदोवा गवारे इदोवा गवारे ओ सैयद मो सहल थे इदोवा गवारे ओ सैयद मो सहल थे आस गो ओ सोहरा आवरी आ ओ मुझे वतन ते पेर तो जा चुमी पेर तो जा घुमाया खिलते चुमी पेर तो घुमाया खिलते आस गो
चन साण हलंदसि हो तन साजासी हो तन साजासी माज करे मजे अला जक माज करे मजे अला हाज़र थे हाज़र थी हलंदस को दमो के चन सार हलंदस हो तन साजासी हो तन साजासी डूंगर छोटिए अला चढ़दस डूंगर छोटिए अला पुनल जो पुछंदस पुनल जो पुछंदस पुनल जो पुछंदस को दम के चन सा के चन सा के चन सा हो तन साजासी के चन साण हलंदस हो तन साजासी दस अला जासे दस अला विदरा वाड़ो लो को दम के चन हो तन साजासी
ना पाक ओ पसाई ओ चारैया सबन में नबियान सबन में हो नबियान सबन में नबियान सबन में तू तो मचना है साले नबियान सबन में हो मचना है सानी भला भाजा भला भाजा भला भगत भला भाजा भगत भगत भला भाजा हल
हमें चूसर आयो होरन परन खुशू खूब आयो सिंगारो सोहेरो सिंगारो सोहेरो सिंगारो सोहेरो सिंगारो सोहेरो सिंगारो सोहेरो सिंगारो वो जानत जायो सोहेरो सिंगारो वो जानत जायो सोहेरा सिंगारा सोहेरा सिंगारा सोहेरा सिंगारा सोहेरा सिंगारा सोहेरा सिंगारा हुरन हादा हुरन हादा हुरन हादा हजारा अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह सना सैयद अल्लाह अल्लाह हल्लत हल्ल हल्ल अल्लाह अल्लाह हल्लत हल्ल वच अल्लाह अल्लाह हल्ल हल्ल वच हल्ल हल्ल मोहब्बत कादर तो है जो कयो कादर तो है जो वो दुआ वो कबूल चले नूर मोहब्बत सजो तू रसूल मौल जो आई महबूब मगबो मौल जो आई महबूब मगबूल अजब शान तुझा अजब शान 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 अजब शान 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 अजब शान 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 अजब शान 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 अजब शान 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 अजब शान तुझा सैयदा वकीरा सैयदा वकीरा सैयदा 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 तुम्हारा अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह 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 सच्चा सैयद अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह मिठा मुरसल अल्लाह अल्लाह सच्चा सैयद अल्लाह अल्लाह हल्ल हल्ल वजो हल्ल हल्ल मोहब्बत हल्ल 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 मोहम्मद हल्ल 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 मोहम्मद तेरे तो प्यारा हल्ल वजो हल्ल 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 मोहम्मद तेरे तो प्यारा हल्ली घाट घूम तो हल्ली घाट घूम तो अरे शन उतारा अरे शन उतारा अरे शन उतारा हल्ल वजो हल्ल हल्ल मोहब्बत हाज़िर उस हुजूर में मज मजलस मोहम्मद तेरा बन खायो ना एक मर्द मखमूना अची अरबियों हो जाम गया कहीं फरियादा या सरदार जहान जा हरियन आगे आगे था मतलब काफरन जे आए ॾाढो ॾातारा काफरन जे ॾाढो ॾातारा
एक ते न्याय ओ काफरन जे आए डालियो दातारा कर सबर साथ का हुक्म सां पढ़ हुक्म सां पढ़ हुक्म सां लड़ाई छॾ हुक्म सां पढ़ ओ मजलस में वेठो वरियामा तासी असहाब जो जणू जो परियां खां पैदा दूर ॾाढ़ियल थे ॾिठो सोई तकरारा ओ पधरा तंहिंजे हाय पिनीअ ते ओ ॾिना रतरेला रत ॾिनारे ला पधरा तंहिंखे वो पिनीअ ते ओ रत ॾिनारे ला ओ त बची अरबी जाम गया गया फरियादा या सरदार ओ दहन दाड़ियन आधारा मुखे कुते काफरन जे आए ॾाढो हिन वेरा तॾ अहमद असहाबन खे अरबी क्यों अमरा ओ वञे ताईं आए कुते सां ओ कयो तकरारा वञे तंहिं कुते सां कयो तकरारा तंहिं वञी म्यार ओ कुते सां हाय कयो तकरारा ओ छा सहाब सत ॼणा जे जाबिर जवाना वेड़े व्यात कुते के चौडस चौधारा कुतो दाह करे किरियो अजी मजलस मोहम्मद ओ या सरदार ओ जहान जा हाय अड़ियन आधारा सरदार जहान जाला अड़ियन आधारा सरदार ओ जहान
न जा हाय अड़ियल आधारा अला ओ या सरदार जान जा अड़ियल आधारा लग बचा तद फरमायो फजल सा हे मालिक मोहम्मद सगतो संग छॾी मगर मस्ताना होगा सहाबन खे ॾींहं अज तूं ईज़ा तॾहिं नाए कंध नबी करीम गिया सग क्या सलाम हाय हज़रत म्या ओ मुझे हाल जी अला ओ सुन हामी हिकायत हज़रत मुंहिंजे हाल जी में गायता हज़रत मुंहिंजे वो हाल जी ओला सुनामी हिकायता हेलो ओ हज़रत मुंहिंजे हाल जी सुनामी हिकायता रब पंहिंजो जो राज़ रहीमा बि मञम हजी मुस्तफ़ा यार बरे रसालता कादिरा हिन कमल ला मुख मोले मुकुआ वञी मदीने शहर में थी साकिल सैया मता को मुंहिंजे यारन जी गांठूं करे गिला ओ चारी थिस चोरन ते संजे सुबुह हाय घट मदीने जा ओ थे घुमसुला घट मदीने जा थे गमजे वञण ओ तारा
तिनका का हर कतई हरफा अवल अकबर यार जी क्यों मरा वया नता वो पटे बिनियूं तिन जूं मुंह कढियूं कसद मजा तड फरमायो फज़ल सां हीअ मालिक मोहम्मद ॾिसो हिन कुते कयो कहिड़ो कलाम सॾे अॻियां असां बन चयो अदब सां साईं सच कुते सादिक चयो दाना दुरुस्ता सैयद असां खां पई का सहव सरदार हाणे म्या ओ दिल सां था कयूं अला ओ तो भाई तमाम हलो हाणे दिल सां था कयूं तो भा तमाम जेको मुंहिंजे यारनि सां ओ रखंदो बुग़्द बेदीना कहर कादिर जो तंहिं मथे थींदो ॾमरड़ा तारा हणदुन हावीअ विच में रहंदा राफ़िज़ा सेणनि सां सैयद जे छो विझी वेर विला जिथे थींदो ॾींहुं क़याम जो ओ मैसर मैदाना तोखे तणे चमाटनि सां जेके धार कंदा साल सैयद खे करे ही माज मुदामा खावंद खलीफ़नि जी ॾींहं ओ मोहब्बत मूं मौला चओ सलवात हज़रत नबी करीम ते अल्लाहुम्मा सल्लि व सल्लम लखे दुरूदन हाय हूंदा से ईमान सां ओ अला कलमूं जे पर हल